અનેક સમાચાર સામે આવી રહ્યા છે તેની પર નજર કરી લઈએ તો ગીર સોમનાથમાં ધાર્મિક સ્થળોએ ડિમોલેશનનો જે મામલો છે તેમાં અપડેટ સામે આવી રહી છે સુપ્રીમ કોર્ટે ધાર્મિક સ્થળે યથાસ્થિતિ જાળવી રાખવાના આદેશ આપી દીધા છે સુપ્રીમ કોર્ટ તરફથી આદેશ આપવામાં આવ્યો છે સુનવણી દરમિયાન સુપ્રીમ કોર્ટની આખરી જે ટિપ્પણી હતી તે જાણવા મળી રહી છે કે ધાર્મિક સ્થળોએ યથાસ્થિતિ જાળવી રાખવા માટે કહ્યું છે જો અમારા આદેશનું ઉલ્લંઘન કર્યું હશે તો જેલમાં જવું પડશે તેવું પણ સુપ્રીમ કોર્ટે કહ્યું છે અધિકારીઓને જેલમાં નાખી અને અમને અમે નહીં અટકીએ સુપ્રીમ કોર્ટે ટકોર કરી છે देखिए हम 28 पहले एक फैक्ट इसके बता देता हूँ 28 सितंबर को अर्ली मॉर्निंग तड़के सुबह एक भारी पुलिस की मौजूदगी में प्रभाषपट्टन में मंगलोली शाह बाबा की दरगाह जो कि 1200 सौ तेरह ईस्वी की सो, सो बनी हुई वो उसके अलावा पांच छह मस्जिद 45 घर और कब्रिस्तान और पांच और दरगाहों को सुबह सुबह डिमोलिश किया गया इनमें से बहुत दरगाहों बहुत स्ट्रक्चर्स को लेके वक्त ट्राइब्यूनल में केस भी चल रहा था जिसमें कलेक्टर ने खुद एडजमेंट मांगा था दो चार दिन पहले और उसके बावजूद और एक अश्योरेंस देने के बावजूद की कोई डिमोलिशन नहीं होगा और बिना किसी कोर्ट ऑर्डर के कोर्ट ऑर्डर नहीं है कोई भी डिमोलिशन का उसको डिमोलिश कर दिया गया आज जब सुनवाई हुई तो कोर्ट ने यह कहा है कि अगर उनको लगता है कि कंटेम्प्ट हुआ है कोर्ट के आदेश का तो ना सिर्फ वो अधिकारियों को जिन्होंने जो जिम्मेदार हैं इसके उनको जेल भेजेंगे बल्कि साथ ही साथ जो स्ट्रक्चर टूटे हैं उनको रिस्टोर करने का भी आदेश देंगे अगली तारीख सुनवाई की 16 तारीख को रखी गई है सो so, uh,